आज हम पलकेर बात मलकेम केते हुए, जो मालक छी मुंबई, मुंबई कतो न्यू मुंबई छ, न्यू मुंबई गाम मार जयंती वेरी छ। आपण समाजे वीर वाळू गोरमाटी गाम मार सवार जयंती बणारे छ। ये जयंती गाम मार तमसे भळणाणु प्रार्थना मांगू छु। पलकेर बात मलकेम सुभाष चव्हाण, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल, जय हमूलाल, जय पाचीलगी याडी, जय पाचीलगी याडी। जय पाचीलगी मरिया माडी, जय पाचीलगी मरिया माडी। सुभाष भिया, जय सेवालाल। आपण संत शिरोमणी संत श्री सेवालाल महाराजेर 287वी जयंतीरो जो कार्यक्रम छ, वाशी नवी मुंबईर छत्रपती शिवाजी महाराज चौकेमा ई कार्यक्रमेर आयोजन करो कराय छ। तो कार्यक्रमे वासू जे रॅली निकळेवाळ छ, उ 4 वाजता blue diamond hotel चौक अतेती छत्रपती शिवाजी महाराज चौक अते लगू 4 ती 6एर दरम्यान ई रॅली निकळन शिवाजी चौकेम जायर बाद जे मान्यवर ओत उपस्थित रे उंदूर हातेती भोग लगाडन ओर बाद आपणे कार्यक्रमेर सुरुवात वेवाळ छ। ए कार्यक्रमेमा आपण सामाजिक, सांस्कृतिक, बंजारा कल्चर असे काही कार्यक्रम वा संगीत विय, नृत्य विय, असे अनेक कार्यक्रम, प्रमुख पाहुणार सत्कार वगैरे असे कार्यक्रमेर आयोजन छ। तो ये कार्यक्रमेन आपण संत महंत श्री बाबूसिंग महाराज, श्री सुनील महाराज, अन आपण समाजेर जितेंद्र महाराज, अन सुनील महाराज छे, जितेंद्र महाराज छ, अन नवी मुंबईर लोकनेता गणेश नाईक साहेब, आपणे समाजेरो नेता संजय राठोड साहेब, आपणो उजेको नेता देवीदास भाऊ राठोड साहेब, असे मान्यवरेर उपस्थितीमा ई कार्यक्रम पार पडेवाळो छ। तो तम ये हिसाबेती लोकून आवाहन करो की नवी मुंबई परिसरेमा बारेती बी कोई आयसेरिक वी, जेन शक्य वी, असे प्रत्येक आपणे समाजेर समाज बांधवेन तम आवाहन करो। जय सेवालाल। राम राम, राजू तेजू राजेंद्र नायक राठोड। म आपण विश्वगोर बंजारा जातेर 6 गोत चव्हाण, 12 गोत पवार, 27 पाडा भुक्या अन 52 पाडा वडत्या, पूरो गोर कटमाळे नवणे ते राम राम। आपण सेवालाल महाराजेर 287th जयंती शुभ संदर्भे पर जाग जाग सेवालाल महाराजेर जयंती मनार जेन सेन मार धन्यवाद। जो आज महाराष्ट्रमा भी भारी रैली छ। ये रैली नवी मुंबई वाशीमा, महाराष्ट्र नवी मुंबई वाशीमा आपण ब्लू डायमंड चौके कनती रैली निकळ छ अन समाप्त होच छत्रपती शिवाजी महाराजेर चौके ताणी। ई जो कार्यक्रम छ संडे 22 फेब्रुवारी 2026, तो आरोजो कोण दितवार, सवार दितवारेर सांज 4 बजेर ब्लू डायमंड चौकेती छत्रपती शिवाजी महाराजेर चौके ताणी रच। ये प्रोग्रामेर, ये कार्यक्रमेर मुख्य अध्यक्ष छ आपण प्रभू चव्हाण भिया अन श्रीचंद पवार, रवि राठोड अन वामन चव्हाण। ये भिया कन रेताणी ये प्रोग्रामेन आंग चलारे छ। इंदूर अध्यक्ष रेवड़ती म तमेन ओपन इन्वाइट कररो छु, तमसे आणु ये गोरूमा आपण गोरूर युनिटी काय को दकाळणो, आपण सेवालाल महाराजेर पावर काय को दकाळणो, तमसे हाजर वेणो, तमेन ओपन इन्वाइट छ मार। ग्रँड सक्सेस करणो करेन केताणी तमेन सेन मार विनती कररो छु। जय भवानी, जय सेवालाल महाराज।